अच्छा, सूर्पनखा दुर्योधन के का रहिस हे? सूर्पनखा दुर्योधन की बुआ। हाँ? जोर से बोलो ना। बुआ? हाँ, सही में। रावण के के भाई रहिस हे, का नाम रहिस हे? तीन, तीन भाई थे। हाँ। कंस, हाँ। कुंभकर्ण, कंस नहीं, सॉरी, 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 कंस नहीं, कुंभकर्ण थे, दुर्योधन था। जय जोहार संगवारी हो। त संगवारी हो, आप मन ला अइसने मजेदार वीडियो आगू घलो देखे मिलही, त वीडियो ल देखू लास्ट तक अउ चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दू। जय जोहार। हिंदी के पहला महीना कौन सा है? हिंदी के पहला महीना जनवरी। क्या बोला तूने? जनवरी। नहीं, नहीं, हिंदी, वो तो अंग्रेजी है, हिंदी। ये माघ होगा। माघ। कितने तेजस्वी लोग हैं हमारे। लॉक कर दें। और लास्ट महीना कौन सा है? लास्ट, वही, क्या बोलते हैं उसको? साल नहीं। में पहला महीना कौन सा है? 12 महीने में पहला महीना जनवरी। नहीं, नहीं, वो तो अंग्रेजी हो गया। हिंदी, हिंदी के 12 महीना। माघ। हाँ। माघ। चुप, सोमवार, मंगल, बुधवार के। हिंदी के? हाँ। ओकर चैत। चैत। हिंदी का तो चैत ही है। चैत। चैत। प्रोग्राम उस साइड है ना, उस कंस अउ रावण में का रिश्ता रहिस भाई? नहीं पता। तो जोर से बता। दुश्मन रहिस। दुश्मन रहिस हे? कुछ नहीं रहिस हे। काबर यार? बोलना, बोलना, बोलना। कंस अउ रावण में का रिश्ता रहिस हे? कंस और रावण में क्या रिश्ता था, नहीं पता मुझे। कंस और रावण दोनों अलग-अलग युग के थे, हाँ। लेकिन दोनों ब्राह्मण थे। अच्छा। कंस अउ रावण में का रिश्ता रहिस हे? कंस और रावण, नहीं मालूम। ले ठीक है, बाय बाय। रावण तो भगवान राम के जमाना के हरे, वो जो कंस कृष्ण के जमाना के। शूर्पणखा दुर्योधन के का रहिस हे? बहिनी। का रहिस हे? हाँ, शूर्पणखा दुर्योधन के का रहिस हे? शूर्पणखा दुर्योधन के का रहिस हे? नो नॉलेज। अच्छा। शूर्पणखा दुर्योधन के का रहिस हे? शूर्पणखा दुर्योधन की बुआ। हाँ? बुआ? हाँ, सही में। शूर्पणखा, मतलब राम जनम लिस ते समय रहिस शूर्पणखा, अउ दुर्योधन तो कौरव वाला रहिस ना, मतलब द्वापर युग के रहिस हे। शूर्पणखा तो रामायण काल के अउ दुर्योधन तो महाभारत के काल के, बाकी ओखर में का संबंध रहिस तेला तो मैं नहीं बता पाऊँ। पहली द्वापर युग आय रहिस कि त्रेता युग आय रहिस हे? त्रेता युग। द्वापर युग। दंड दिया जाए। द्वापर युग पहले आय रहिस हे? युग आइस कि पहली द्वापर युग आइस हे? द्वापर। द्वापर पहला। फिर अउ त्रेता बाद में। पहली त्रेता आइस कि पहली द्वापर युग आइस हे? सतयुग के बाद आया द्वापर। द्वापर लॉक कर दें। ध्यान से देखो इनको। पहली द्वापर युग आइस, पहली त्रेता युग आइस हे? पहली त्रेता युग। फिर द्वापर युग। फिर द्वापर युग। अच्छा, त्रेता युग में कौन से भगवान आए रहिस हे? त्रेता युग में कृष्ण जी आए थे। राम? और द्वापर में? नहीं, कोई से कभी। इसे द्वापर युग कि कलयुग कि सतयुग, कौन से युग आ रहे थे? सबसे पहले सतयुग। उसके बाद? उसके बाद द्वापर। उसके बाद? उसके बाद त्रेता। उसके बाद? उसके बाद कलयुग जो चल रहा है। हम लोग जी रहे हैं। अच्छा, कंस के भाई का नाम रहिस हे? कंस के भाई के अहिरावण। हैं? अहिरावण। अहिरावण। कंस के भाई का नाम रहिस हे? कंस के भाई का नाम पता नहीं भैया, मुझे तो उतना ये नहीं है। हाँ, कंस के भाई के नाम महू ल पता नहीं है, हमें ओकर बारे में ज़्यादा। त्रेता युग में कौन सा भगवान रहिस हे? नहीं जाना। राम भगवान, राम। बोलो ना, श्रद्धा भक्ति की जय। राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न में लक्ष्मण जी कौन सा नंबर के भाई रहिस हे? दूसरे नंबर के। कंफर्म? ये बार देखो रामायण। नहीं, लक्ष्मण। रावण के भाई का नाम रहिस हे? कुंभकर्ण। कुंभकर्ण, अभिषण। विभीषण। हाँ, विभीषण। अरे यार, अभिषण। विभीषण। लास्ट महीना कौन सा है? सावन, भादो, आषाढ़, नहीं, महाभारत कौन से युग में लड़े गे रहिस हे? नहीं पता। महाभारत। पता नहीं।